साहब बसल बाणे दिल के धड़कनवा में। बाबा साहब बसल बाणे दिल के धड़कनवा में। बाबा साहब बसल बाणे। बाबा साहब बसल बाणे जादू कोई दिहलस देखा भीम के कलमवा हो। जादू कोई दिहलस देखा भीम के कलमवा हो। उन्हीं के देन से चलत भारतीय संविधानवा हो। उन्हीं के देन से चलत भारतीय संविधानवा हो। उन्हीं के देन से चल उन्हीं के देन से चल भारतीय संविधानवा हो। उन्हीं के देन से चल सिंबल अपना ले जे बाड़े भारत के रतनवा हो। सिंबल अपना ले जे बाड़े भारत के रतनवा हो। 32 गो डिग्री बाटे 9 गो भाषणवा हो। 32 गो डिग्री बाटे 9 गो भाषणवा हो। 32 गो डिग्री बाटे 32 गो डिग्री बाटे घरे घरे शिक्षा के ज्योति जलावा हो। घरे घरे शिक्षा के ज्योति जलावा हो। फूले अम्बेडकर के सपना सजा